अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूं समीना पाशा। उम्मीद है आप लोग खैरियत से होंगे। व्यूअर्स, आज 2-3 अहम खबरें इस व्लॉग में आपके साथ डिस्कस करूंगी। एक तो जनाब आपको बताएंगे कि पॉपुलैरिटी जो पीटीआई की है उसके हवाले से दो अब एक तरह के पैरेलल बयानिए जो हैं वो चलते नज़र आ रहे हैं। एक तरफ तो ये कहा जाता है कि जी ये पॉपुलैरिटी जो है वो जेन्युइन है, और जो पीटीआई और उनके जो हामी लोग हैं वो ये कहते नज़र आते हैं कि ज़ाहिर है पाकिस्तान तहरीक इंसाफ इस वक्त मकबूल तरीन जमात है, और बहुत सारे इंडिपेंडेंट लोगों का भी यही मानना है। जबकि दूसरी तरफ एक नैरेटिव ये बिल्ड करने की कोशिश की जाती है, और वो ये है कि जी सिर्फ सोशल मीडिया पर पॉपुलैरिटी है। चूँकि सोशल मीडिया पर ट्विटर पोल्स पर ज़्यादातर लोग सोशल मीडिया यूज़र जो हैं वो पीटीआई के हैं, और कुछ वो टेक्निकली भी गेम्स करते हैं बकौल कुछ उनके रहनुमाओं के। तो इस वजह से जो सोशल मीडिया पर पॉपुलैरिटी है वो पीटीआई की नज़र आती है, लेकिन ग्राउंड हकीकत कुछ और है। क्या वाकई ऐसा है? एक नया सर्वे आया, वो मैं आपके साथ शेयर करूंगी। उसके साथ साथ जनाब आपको बताएंगे खदीजा शाह साहबा की लेटेस्ट अपडेट के अब उनको किसके इसमें गिरफ्तार किया गया और नज़रबंद कर दिया गया, और फिर थोड़ा सा इमरान रियाज की वीडियोस के हवाले से बात करेंगे। थोड़ा सा सोशल हुए हैं, थोड़ा बाहर आना शुरू हुए हैं, तो उनकी कुछ वीडियोस आना शुरू हुई हैं, उसके ऊपर काफ़ी बातचीत हो रही है, तो वो भी आपके साथ कुछ चीज़ें डिस्कस करेंगे। आपसे रिक्वेस्ट है कि चैनल को अगर अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर लें। अच्छा जी, जैसे मैंने कहा कि दो पैरेलल नैरेटिव्स हैं कि जी नहीं सोशल मीडिया की सिर्फ जमात है, वहीं पर पॉपुलैरिटी है, और वो हमें नज़र भी आता है कि जितने भी ट्विटर पर पोल्स होते हैं उसमें पीटीआई और इमरान खान साहब हमेशा नंबर 1 और बहुत लीड के साथ, मार्जिन के साथ आगे होते हैं, जबकि बाकी जमातें बहुत पीछे होती हैं। अब इस पर बहुत सारे लोगों ने ये क्वेश्चन करना शुरू कर दिया है कि जनाब ये तो सिर्फ सोशल मीडिया की पार्टी है, ग्राउंड रियलिटी इससे मुख्तलिफ है। तो अब इसके जवाब में 2-3 चीज़ें हैं। पहली बात तो ये कि जो मुख्तलिफ लोग चैनल्स के थ्रू जाते हैं, एंकर पर्सनस और ख़ुद भी यूट्यूबर्स भी, जो लोगों में बराह रास्त जाकर बात करते हैं और उनसे रैंडम सर्वे करते हैं, उनके भी जो रिजल्ट हैं वो इन सोशल मीडिया पोल से कुछ डिफरेंट नहीं होते। आप किसी भी चैनल्स के जो लोग बाहर सर्वे करते हैं हलकों में जाकर, चाहे वो हबीब अकरम साहब के आप देख लें, हमारे जीएनएन चैनल पर अकबर बाजवा जो है वो मुख्तलिफ हलकों का दौरा कर रहे हैं, सर्वे करते हैं, जामी साहब भी करते रहे हैं, स्टिल मेरा ख्याल अगले किसी अपने नए चैनल पर वो भी करते हुए नज़र आएंगे, और बहुत सारे और लोग, खुद मंसूर भी निकल चुके हैं इस तरह फील्ड में। तो बहुत सारे लोग जाकर सर्वे कर रहे हैं, यूट्यूब्स के भी ऊपर बहुत सारे लोग जो हैं वो अपने चैनल्स पर सर्वे कर चुके हैं, और सबका तकरीबन रिजल्ट ऑलमोस्ट एक जैसा ही रहा है, और वही आपको रेशो नज़र आता है 70-30 का, 80-20 का, 75-25 का। तो ये रेशो आपको हर जगह इसी तरह से ही नज़र आता है, जिसमें पता चलता है कि इमरान खान साहब की मकबूलियत 70 से 90% के दरमियान हर सर्वे में नज़र आ रही होती है। तो ऐसा नहीं है कि सिर्फ सोशल मीडिया ट्विटर पोल्स के ऊपर ही ऐसा है, बल्कि जो रैंडमली जाके लोगों में सर्वे किया जाता है उसमें भी कमोबेश इसी तरह के नताइज होते हैं। इसके अलावा अब जब सहाफ़ियों से आप बात करते हैं, पूछते हैं, वो और लोगों के साथ कनेक्टेड होते हैं, जनरली जो आप लोगों की एक पल्स देखते हैं अपने आसपास में जब महफिलों में बैठते हैं, उससे भी आपको अंदाज़ा हो रहा होता है कि लोगों का क्या बयानिया है और लोग किस तरफ खड़े हैं। और सबसे ज़्यादा इंटरेस्टिंग बात उस वक्त होती है जब आपको ये नज़र आता है कि कोई मुखालिफ चैनल या मुखालिफ एंकर जो है वो कोई सर्वे करे, और फिर उसके रिजल्ट्स जो हैं वो आपके अगर हक में आ रहे हैं, तो उसी से भी अंदाज़ा हो जाता है कि भाई बात जेन्युइन ही है, कोई ऐसा नहीं है कि हवा गुब्बारे में फजूल में भरी हुई है। द न्यूज़ ने अब एक नया सर्वे किया, और द न्यूज़ आपको पता है कि जंग जियो ग्रुप का अखबार है और इंग्लिश अखबार है, उनकी तरफ से भी एक सर्वे कंडक्ट किया गया। उस सर्वे के जो नताइज हैं वो बड़े दिलचस्प हैं। उन्होंने 4 सूबों में इस सर्वे के हवाले से सवालात किए, और उनके जो नताइज आए वो मैं आपके साथ शेयर कर देती हूँ। पंजाब में द न्यूज़ के सर्वे के मुताबिक जो पाकिस्तान तहरीक इंसाफ की पॉपुलैरिटी है वो 41% है, पंजाब में 41% है, जबकि पीएमएलएन दूसरे नंबर पर नज़र आते हुए 28% है। तो स्टिल अभी भी, हालांकि इन्होंने काफ़ी क्लोज इसमें कंपटीशन दिखाया है, और मेरा ख्याल है पंजाब में कंपटीशन क्लोज होगा भी। कोई मैं उसको वो नहीं कह रही कि बिल्कुल ये जेन्युइन नहीं हो सकता, लेकिन पंजाब में पीटीआई की जो पॉपुलैरिटी है फिर भी बाकी किसी जमात से ज़्यादा, यानी 41% है, और पीएमएलएन 28% पर, जबकि पीपल्स पार्टी 4% पर है। इसी तरह से सिंध में अगर बात की जाए तो पीटीआई वहाँ पर भी लीड करती हुई नज़र आ रही है। हालांकि मेरे ख्याल से सिंध में तो आप देख सकते हैं कि बहुत ज़्यादा प्रेजेंस उस तरह से रही नहीं है पीटीआई की, और इमरान खान साहब भी बहुत अरसा बिल्कुल इग्नोर ही करते रहे हैं ऑलमोस्ट सिंध को, वजह जो भी हो उनकी। तो बहरहाल पीटीआई की
36% वहाँ पे भी मकबूलियत है, जिसकी ज़्यादा वजह ये कि कराची में, हैदराबाद में, शहरी इलाकों में ज़्यादा PTI जो है वो मकबूल है। और पीपल्स पार्टी की यहाँ पे जो है वो 35% है, जबकि पीपल्स पार्टी आप देखिए कितने अरसे से इक़्तिदार में, और स्टिल ऐसा लगता है कि जी उनकी ग्रिप बड़ी मजबूत है सिंध के ऊपर। लेकिन जो सर्वे द न्यूज़ है उसके मुताबिक PTI 36%, पीपल्स पार्टी 35% और N यहाँ पर ना होने के बराबर सिर्फ 3% पॉपुलैरिटी के साथ है। बलूचिस्तान की अगर बात की जाए तो वहाँ पर 36% PTI की पॉपुलैरिटी है और 18% पीपल्स पार्टी की पॉपुलैरिटी है, जबकि PMLN की पॉपुलैरिटी 11% जो है वो बताई जा रही है। और KP में तो फिर एक लंबा ही मार्जिन है और PTI यहाँ पर 69% के साथ सरफहरिस्त है। दूसरे नंबर पर 12% है PMLN की, और PP की जो यहाँ पर मकबूलियत है वो 2% है। तो अगर इस सर्वे को भी मैं मान लूँ, जो कि एक आप समझ लें कि मुखालिफ कैंप में खड़े अखबार का है, आपको सबको पता है कि जियो जंग ग्रुप जो है वो किस तरह से PTI के मुखालिफ है इस वक्त, तो इनके अपने सर्वे के मुताबिक भी चारों सूबों में अगर कोई पार्टी लीड कर रही है, चारों सूबों में, तो वो पाकिस्तान तहरीक इंसाफ है। और KP में तो उसका कोई मुकाबला ही नहीं है। बलूचिस्तान में भी वो अच्छी खासी लीड पर है और बाकी पंजाब और सिंध में जो है वो एक क्लोज कंपटीशन है। लेकिन अगेन मेजॉरिटी बहरहाल उन्हीं की नज़र आ रही है। तो ऐसी सूरत हाल में आप कैसे कह सकते हैं कि ये एक सोशल मीडिया की पार्टी है? ये वो सर्वे है जो आपने ग्राउंड पर जाके किए, और ये वो सर्वे है जो किसी PTI के हामी एंकर ने नहीं किए कि उसने सिर्फ वही क्लिप चला दी हो कि चलो भाई जिसमें PTI की मकबूलियत जाहिर की जा रही हो। तो इससे आप अंदाज़ा लगा लें। इसके बावजूद द न्यूज़ और जंग के लिए काम करने वाले अंसार अब्बासी साहब भी इस बात के कायल हैं कि जी सोशल मीडिया पर पॉपुलैरिटी जो है वो ज़्यादा नज़र आती है पाकिस्तान तहरीक इंसाफ की। अब सवाल ये है कि फिर वही सवाल बार बार सामने आ जाता है कि एक तरफ हर तरफ से पाकिस्तान तहरीक इंसाफ लीड करती नज़र आ रही है और दूसरी तरफ आप उसी जमात को इलेक्शन में हिस्सा लेने से रोक रहे हैं, उस पर पाबंदियाँ लगा रहे हैं, और लोगों की जो अक्सरियती राय आना चाहती है उसको आप रोकने की कोशिश कर रहे हैं, उसमें रुकावट डाल रहे हैं। तो फिर इसका क्या नतीजा होगा? ऐसा इलेक्शन क्या हैसियत रखता है? और फिर मैं उन तमाम तज्जियाकारों, एंकर पर्सनस और तमाम वो लोग जो टीवी पर बैठकर भाषण दे रहे होते हैं, उनकी अक्ल पर भी मातम करने को दिल चाहता है कि जो वहाँ पर बैठकर सीटों की बंदर बांट के हवाले से कह रहे होते हैं कि जी इतनी PMLN को मिल जाएंगी, इतनी इस्तेहकाम को मिल जाएंगी, इतनी पीपल्स पार्टी, PTI का वो नाम ही नहीं ले रहे होते, कि जैसे वो कहीं एग्जिस्ट ही नहीं करती। आप अंदाज़ा लगाएं तो कितनी बड़ी ये बददियानती है सहाफ़ती तौर पर भी कि आप इतना बड़ा एक सच, इतनी बड़ी एक हकीकत, उससे बिल्कुल आंखें चुरा कर और आप बिल्कुल ही एक अलग किस्म की मंजरकशी जो है वो लोगों के सामने रख रहे हैं। अगर आप ये कह भी रहे हैं कि जी इस्टेब्लिशमेंट ये सोच रही है, या जो ड्राइंग रूम में बैठकर बंदर बांट हो रही है, उसमें ये तो कम से कम आप उसके साथ ये एडअप तो करें कि जनाब ग्राउंड रियलिटी ये है कि PTI मकबूल है और आपको उसको देना चाहिए। ये तो साथ आप कम से कम एडअप कर दें। वो इस तरह बात कर रहे होते हैं कि जैसे PTI तो कहीं एग्जिस्ट ही नहीं करती। तो ये सारा एक नैरेटिव बिल्डिंग का काम है, जिसमें लोगों में एक सोचे समझे मंसूबे के तहत मायूसी फैलाई जाए और उनको ये बताया जाए कि PTI तो कोई एग्जिस्ट नहीं करती, इसका तो पावर में आने का कोई चांस नहीं है। तो बहरहाल द न्यूज़ का अपना सर्वे जो है वो इनके अपने बयानिए के और जो इनकी पूरी एक मुहिम है उसका पोल खोलता हुआ नज़र आता है। इसके अलावा जनाब खदीजा शाह साहिबा, आपको मालूम है कि ऑलरेडी बहुत 6 महीने से ऑलमोस्ट जेल में हैं। अब 4 मुख्तलिफ केसेस में उनकी तमाम ज़मानतें मंजूर हो चुकी हैं। कल एक दिन पहले उनकी आखिरी जो केस था उसमें भी ज़मानत मंजूर हो चुकी है, लेकिन उसके बावजूद भी उनको रिहाई नहीं मिली है। और अब जैसे ही उनकी आखिरी केस में ज़मानत मंजूर हुई, साथ ही उन्हें 3 MPO के तहत 30 दिन के लिए नज़रबंद करने का हुक्म जारी कर दिया गया और कहा यही गया है कि जी अमन अमा के खदशे के पेश नज़र उनको मज़ीद बंद रखने का फ़ैसला किया गया है। अब ये इतना फजूल केस है कि आप इस पर बाबर सत्तार साहब की जो जजमेंट है वो देख लें, जो उन्होंने शहरयार आफरीदी या शानदाना गुलजार साहिबा के केस में दी है कि भाई एक बंदा जो पहले से ही इतने दिनों से जेल में है, वो क्या आगे की प्लानिंग कर सकता है अकेले वहाँ जेल में बैठकर? और अगर आप 6 महीने पहले की किसी प्लानिंग का जिक्र कर रहे हैं तो उसका अब उससे क्या ताल्लुक है इस बात से कि जी वो अब जो है उसके ऊपर रिहाई नहीं हो सकती, क्योंकि जी वो पहले 6 महीने पहले उसने कभी कोई बात की थी जिसका आपको अब पता चल रहा है। तो ये बहुत ही एक फजूल और अहमकाना किस्म का, लेकिन सबको मालूम है कि ये जाबराना है। अहमकाना से ज़्यादा
یہ جابرانہ ہے, انتقامانہ ہے, منتقمانہ ہے, جو بھی آپ اس کا انداز بنا لیں کہ بھائی جب یہ طے ہے کہ خدیجہ شاہ کو نہیں چھوڑنا تو پھر آپ نے کوئی بھی ان کے اوپر کسی بھی قسم کا غیر قانونی جھوٹا کیس بنا کر ان کو اندر رکھنا ہے. جو اگر ان کا جینوئن کیس ہے, ہو سکتا ہے ہو, آپ بالکل اس کے اوپر انہیں ٹرائل کریں, لیکن فیئر ٹرائل کریں. 6 مہینے میں آپ چالان پورے نہیں کرتے, 6 مہینے میں میرٹ کے اوپر کوئی بات نہیں ہوتی, اور 6 مہینے آپ بغیر کیس کو آگے بڑھائے ایک خاتون کو جو ہے وہ جیل کے اندر بند رکھتے ہیں. تو یہ سب سے زیادہ افسوسناک پہلو ہے. جس کی جو سزا بنتی ہے وہ اس کو آپ میرٹ کے اوپر دیں, اور میرٹ کے اوپر ٹرائل کریں, ضمانت دیں. اگر سزا ثابت ہو جاتی ہے اس کے بعد بے شک دوبارہ پکڑ لیں, جو بھی آپ نے کرنا ہے. لیکن اتنی دیر کے لیے 6 مہینے سے آپ نے کیس ہی آگے نہیں بڑھایا. اور یہ صرف خدیجہ شاہ کا معاملہ نہیں ہے, تھرو آؤٹ پاکستان تحریک انصاف کے جتنے لوگ 9 مئی کے مقدمات میں ان کے ساتھ یہی ایک جو ہے چکر چلایا جا رہا ہے. لاسٹلی جی میں عمران ریاض بھائی کے حوالے سے بات کروں. کل عمران ریاض خان پیش ہوئے لاہور ہائی کورٹ میں, اور وہاں پر انہوں نے اپنی جو پری اریسٹ بیل ہے اس کے لیے اپلائی کیا ہوا تھا, وہ ان کو مل بھی گئی ہے. اگین وہی 9 مئی کے مقدمات میں ریاستی اداروں کے خلاف اکسانے کا جو کیس تھا اس کے اوپر ان کو مقدمہ ان کے اوپر بنایا گیا تھا. اب بیچ میں تو وہ 6 مہینے خود بیچارے 5 مہینے لاپتہ رہے ہیں, اور جو ان کے ساتھ بیتی ہے وہ تو صاف نظر آ رہی ہے کہ کیا ان کے اوپر ظلم و ستم ہوا ہے, اور کس طریقے سے ان کو بالکل ایک کوشش یہ کی گئی کہ مثال بنا کر لوگوں کے سامنے بھیج دیا جائے کہ بھائی کوئی آئندہ مافیا کے خلاف بولنے کی, آواز اٹھانے کی جرت نہ کرے. لیکن ایسا ہوا نہیں ہے. مجھے تو لگا کہ وہ آج بھی اتنی ہی اسپرٹس میں ہیں, آج بھی وہ حوصلے میں ہیں, ہمت میں ہیں. اور ان سے اس پیشے کے دوران ایک سوال کیا گیا کہ آپ کا کیا سافٹ ویئر اپڈیٹ ہو گیا ہے, تو انہوں نے اس کے اوپر مسکراتے ہوئے نہ کرتے ہوئے جواب دیا کہ نہیں. اور اس سوال کے اوپر میں دیکھ رہی تھی کہ سوشل میڈیا کے اوپر کافی بحث چل رہی تھی. بعض لوگوں نے کہا کہ یہ سوال نہیں ہونا چاہیے تھا, کیوں کیا گیا. ایسا سوال کرنا تو ایک طرح سے کسی کا مذاق اڑانے کے مترادف ہے کہ ایک بندہ اتنی تکلیف کاٹ کے آ رہا ہے اور آپ اس تکلیف کو نظر انداز کرتے ہوئے اس کو یہ پوچھ رہے ہیں جیسے کہ ہاں بھائی اب بتاؤ ذرا مزہ آیا آپ کو بولنے کا, یہ وہ. تو یہ اس قسم کی فضول حرکت کیوں کی گئی وغیرہ وغیرہ. تو اس طرح سوشل میڈیا پر رد عمل آ رہا تھا. لیکن مجھے جہاں تک معلوم ہے اور جو میں آپ کے ساتھ شیئر کر سکتی ہوں کہ یہ صحافی شاکر صاحب ہیں جنہوں نے ان سے سوال کیا تھا, اور یہ عمران بھائی کے کافی قریبی دوست بھی ہیں. اور اگر آپ اسی ویڈیو کے کوئی آس پاس کی ویڈیو دیکھیں تو آپ کو اندازہ ہوگا کہ ایک جگہ پر عمران بھائی نے انہیں بغل گیر بھی ہوئے, گلے بھی لگایا. تو میرا جہاں تک خیال ہے کہ وہ ان کا مقصد اس سوال کے لیے کوئی ان کو تکلیف پہنچانا تو شاید نہیں تھا. ان کا مقصد جو تھا وہ عمران بھائی کی ایک اسپرٹ کو شو کرنا تھا کہ وہ ابھی بھی حوصلے میں ہیں. تو وہ اس ٹائپ کا کوئی جواب جو تھا, ان کا جو ایک جیسچر تھا, وہ شاید آن ایئر کرنا چاہتے تھے. اس نیت سے شاید انہوں نے یہ سوال کیا, میرا اندازہ یہ ہے. کیونکہ وہ بنیادی طور پر ایسے صحافی نہیں ہیں جو کہ عمران ریاض یا کسی بھی اس طرح کی یعنی کوئی بھی ظلم کا شکار شخص ہو اور اس کے اوپر وہ کوئی اس طرح کی بات کر رہے ہوں. تو میرا اندازہ یہ ہے. ہاں یہ بات صحیح ہے کہ اس کا مطلب اور طرح بھی لیا جا سکتا تھا, اور اس کے اوپر اسی وجہ سے ایک کانٹروورسی جنریٹ بھی ہوئی. اوائڈ کر لیتے تو زیادہ بہتر تھا. اور ابھی ویسے بھی اگر عمران بھائی اس پہ کہہ بھی دیں کہ ہاں ہوا ہے یا نہیں بھی ہوا, تو دونوں صورتوں میں عمران بھائی کے صحت کے لیے, عمران بھائی کی زندگی کے لیے, عمران بھائی کے کریئر کے لیے ابھی میرا خیال ہے کہ بہتر ہے کہ وہ اپنے آپ پر توجہ زیادہ دیں, اپنی صحت کے متعلق زیادہ توجہ دیں. باقی جو معاملات ہیں کہ ان کا موقف کیا ہوگا, اور صحافت میں وہ آ کر دوبارہ سے کتنے دبنگ انداز میں بات کریں گے یا نہیں, یہ سارے فیصلے وقت پر چھوڑ دیں. یہ وہ خود ہی وقت ثابت کرے گا کہ انہیں کیا کرنا ہے کیا نہیں کرنا. وہ اپنی بہادری آلریڈی پروو کر چکے ہیں. اس کے علاوہ انہیں کسی بہادری کا میڈل نہیں چاہیے اب, اور نہ انہیں کسی بھی طرح سے کوئی اس میں کچھ پروو کرنے کی اب باقی کوئی ضرورت رہ گئی ہے. کیونکہ ایسا کسی صحافی کے ساتھ پاکستان میں نہیں ہوا جو عمران ریاض کے ساتھ ہوا. اتنی دیر لاپتہ صحافی رہنے کے بعد جس طرح سے وہ گھر آئے ہیں, جو ان کا ایک اس وقت کنڈیشن ہے. بہت صحافیوں کے ساتھ بہت کچھ ہوا ہے. میں یہ نہیں کہہ رہی کہ کوئی اس سے پہلے کوئی کسی صحافی نے قربانی نہیں دی. ہمارے سامنے ارشد شریف کی مثال ہے, وہ جان سے گئے. بہت سارے اور صحافی ہیں وہ جان سے گئے. کچھ تو ابھی بھی ایسے ہیں, مدثر نارو اور بہت سارے اور, جو ابھی تک لاپتہ ہیں. اور بھی کئی صحافی ہیں جو 2-2, 3-3, 4-4 دن کے لیے لاپتہ ہوئے, جن میں سمیع ابراہیم ہو, مطیع اللہ جان ہو, یہ لوگ بھی ہیں. ایسے بھی صحافی ہیں جن پر تشدد ہوا اور انہوں نے بھی کافی سخت ٹائم دیکھے. لیکن عمران ریاض بھائی کا جو ایک معاملہ تھا, جس انداز سے ان کو لے جایا گیا, پھر جس طرح سے وہ واپس آئے ہیں, جو ان کے ساتھ اب پرابلم ہے کہ ان کو بولنے میں جو دشواری ہے,
جس طرح سے ان کا ویٹ لوز ہوا، جو ان کی کنڈیشن ہے صحت کی، وہ سب چیزیں بہت تکلیف دہ بھی ہیں، اور اس کے ساتھ ساتھ یقینی طور پر بہت سوال بھی اٹھاتی ہیں کہ آخر انہیں کس جرم کی سزا دی گئی، آخر انہوں نے ایسا کیا کیا تھا۔ صرف ایک بولنے کا حق جو کہ ان کا ایک حق ہے آئین اور قانون کے مطابق، اسی حق کو وہ استعمال کر رہے تھے اور آپ نے ان کے ساتھ یہ سلوک کر ڈالا۔ یہ ایک تکلیف دہ سٹوری ہے، اس کے اوپر بات تو چلتی رہے گی۔ عمران ریاض بھائی کی ایک اور پھر ویڈیو سامنے آتی ہے جس میں وہ فلیٹیز ہوٹل میں ایک تقریب میں موجود ہیں، اور وہاں پر انہوں نے تھوڑی سی مزید گفتگو کی ہے، کیونکہ جس وقت وہ ہائی کورٹ میں پیش ہوئے تو انہوں نے صرف پاکستان زندہ باد کا نعرہ لگایا، اور یہ وہی غدار، میں نے کل بھی اس پہ بات کی تھی کہ یہ کیسا غدار ہے جو پاکستان زندہ باد کا نعرہ لگاتا ہے۔ یہ آج کل کیسے غدار ہیں، کیسے لوگ ہیں جو کہ پاکستان کا جھنڈا اوڑھ کر آتے ہیں اور لوگ کہہ رہے ہوتے ہیں کہ جی یہ پاکستان سے محبت نہیں کرتے، یہ ملک دشمن ہے، اور یہ کیسے الزام آپ ایسے لوگوں پر لگا رہے ہیں کہ جو جن کے بارے میں آپ یہ کہتے ہیں کہ یہ ریاستی اداروں کے خلاف لوگوں کو اکسا رہے تھے، اور ریاستی اداروں یعنی پولیس والوں کو آپ دیکھیں، ایف سی والوں کو دیکھیں، وہ عمران ریاض سے محبت کا اظہار کرتے ہیں۔ کل پولیس والوں نے ہائی کورٹ پیشی پر جس طریقے سے ان کے ساتھ سیلفیاں بنوائی، ان کے ساتھ گلے لگ رہے تھے، ان سے محبت کا اظہار کر رہے تھے، تو کون سے ریاستی اداروں کے خلاف عمران ریاض نے بھڑکا دیا لوگوں کو؟ تو یہ صرف ایک تماشا ہے، محض ایک لطیفہ ہے، اور اس لطیفے کے پیچھے ایک دردناک کہانی بھی ہے۔ لیکن بہرحال جی، اس تقریب میں عمران بھائی کو دیکھا جا سکتا ہے وہ کسی صاحب سے بات کر رہے ہیں، گفتگو کر رہے ہیں، اور کہہ رہے ہیں کہ میں خیریت سے ہوں، آپ ٹھیک ہیں وغیرہ، تو اس طرح، اور اس میں محسوس کیا جا سکتا ہے کہ ان کو ابھی تک بولنے میں بہت زیادہ پرابلم ہے، لکنت ہے، بہت مشکل سے وہ بول پاتے ہیں۔ تھوڑا سا امپروومنٹ ضرور ہے، کیونکہ جب میں پہلے ملی تھی اس وقت انہیں آئے ہوئے چند دن ہوئے تھے، اس وقت بہت زیادہ مشکل صورتحال تھی، اب اس کی نسبت کافی بہتری آئی ہے۔ تو میرا خیال ہے جو ان کی اسپیچ تھیراپی چل رہی ہے اس سے مزید جلد وہ جو ہیں وہ بہتر انداز میں بول بھی سکیں گے اور اپنا کام بھی کر سکیں گے۔ تو اللہ تعالیٰ ان کے لیے آسانیاں پیدا فرمائے۔ آج کے ویلاگ کو یہیں پہ سمیٹتے ہیں، پھر رات میں انشاءاللہ آپ سے مزید بات کریں گے۔ اپنا خیال رکھیے، اللہ حافظ۔